चलेंगी ना ये। कहाँ है? 24 घंटा मेरी बेटी सु चिढ़ती रहवे तू। छह छोरी होगी तो पे नू ना है एक छोरा पैदा कर दूं। मेरे हाथ में है का छोरा पैदा करना? ऊपर वाले के हाथ में। अरे तू कुसब है, या मारे ना हो मैं तो पे छोरा। मैं तो कुछ सही, तू ना है क्या कुसब? मैं काय लूं कुसब, मेरे तो है गो छोरा। तेरी तरिया तो ना हूँ, तैने छह छह छोरी पैदा कर दी, दारी मरा भी तो ना है इनमें सु। देख बुढ़िया, अच्छी ना रहे, अगर मेरे बेटीन के बारे में कुछ कही तो मरे तो तू मर। लेकर होगी मेरे बेटा के, कहाँ तक कमाएगो इनके, कैसे ब्याह करेगो? जाने पैदा करे ना, वो इन लोग खान लू भी देगो और इनको ब्याह भी करेगो। चुप बैठी रह, मूंड मत मार मोसू, अगर कहीं मुझे गुस्सा आ गया ना, जहर दे दूंगी इन लू। याने मेरी बेटी लू जहर दे दियो ना, तो फिर मैं यहाँ फांसी दे दूंगी। पी लो बेटी, पी लो। धौली, अरे मोलू लिया कुछ खाण पीण लू, बेटी से फुर्सत मिल गई हो तो लू। तू भी तो वही माँ को बेटा है, जिते ऊ चिढ़ा मेरी बेटी, उते की तू चिढ़े। अरे मेरी बेटी ना की, मैं कां चिढ़ दो इनसू, मैं तो ऐसे ही कह रहा हूँ। अपनी माँ समझा ले, ऊ हर बखत मेरी बेटी से चिढ़ती रहवे। हाँ, कहवे तो सू। नू कहवे तो पर छह छोरी हो गई और ये मरे भी तो ना है। चाहे तो वाहे समझा ले, नी अच्छी ना रहेगी। अरे वो तो बुढ़िया, वो तो बुढ़ापे में चक पड़ी है, तू काई लुआ के मुंह लगे। एक दिन को होवे तो मैं बर्दाश्त भी कर लूं, पर वा को तो डेली को ही ड्रामा, कितनी चिढ़े हो मेरी छोरी इनसू। वा के चिढ़ने से कहा, मैं तो ना चिढ़ू इनसू। जैसा तेरी माँ चिढ़े, ऐसी तू चिढ़न लग जाएगो कै दिन इनसू। अरे ना चिढ़ रो, तू भी बावली लगे धौली। नू कह रही हूँ, अगर मो पे अब के भी छोरी तो। अब होएगी तो हो जाएगी, मैं कहा कर सकूं? ई ना तेरा हाथ में, ना मेरा हाथ में, ई तो अल्लाह के हाथ में। तो अब के अपनी माँ समझा के राखियो, अगर मेरी छोरी से कुछ कह दी ना तो अच्छी ना रहेगी। अरे ना कह से कुछ, ठंडा रहा हूँ मैं। हे अल्लाह, तैने भी छह रोग छोरी दे दी, इनमें सु तीन न उठा ले, की बटकी छोरा दे दे, जाते मैं साल दो साल जी जाऊं, नहीं तो मैं मर जाऊंगी। आ बुढ़िया, काई के कलियस में मर रही है तू? अब तोलू कहा बताऊं, छोरा की बहू पे छोरी छोरी हो रही है, छोरा ना हो रो, मैं मोटी टेंशन में हूँ। छोरा भी हो जाएगो जब छोरी हो रही है तो। टेंशन की बात तो जब रह करे जब बहू पे बालक ना हो रहो। कद हो जाएगा छोरा? छोरी छोरी हो रही है, मेरो छोरा बूढ़ो हो जाएगा उनको ब्याह करते करते। तो ऐसे कर, नक्कस लिया जाके नी। नक्कस सु कहा होएगो? मेरे छोरा की बहू पे अब ना हो करे छोरा, अब वहाँ पे पांच छोरा हुए पड़े, नक्कस लायो मैं। कौन है वो मौल साहब, जा पे सु तू नक्कस लायो? मौल साहब टुट्टी। तो तैने जा दिना सु की ना बताई, छह छोरी हो गई तभी ना लिया थी नक्कस। हट जा। बुड्ढा, चल नक्कस दिवा ला। काय लू ला रही नक्कस? आप लू ना ला रही, छोरा की बहू कु ला रही हूँ, जासु वा पे छोरा हो जा। आ, ऐसे कसा में के? कसने बका दी तू? टुट्टी मौल साहब देवे नक्कस। आ, कसने बका दी तू? क्या टुट्टी मौल साहब नक्कस देवे? काला लायो अपने छोरा की बहू लू, आज अबे पांच पांच छोरा हैं। अच्छो, ऐसी बात है क्या? हाँ, जब कहा छोरी छोरी होंगी, नक्कस सु छोरा तो भी हो जाएगो। चल तो चल, अब नक्कस लिया, चल के नी, आ जा। अस्सलाम वालेकुम मौल साहब। वालेकुम अस्सलाम, बैठो। बताओ भाई, कैसा है? मौल साहब, तू नक्कस दे बता छोरा होने के? हाँ, देऊँ नक्कस। देवे तो मौली साहब, हमन ने भी दे दे, जासू हमारे छोरा की बहू पे छोरा हो जा। कहा नाम तेरे छोरा की बहू को, नाम बता। वा को नाम, वा को नाम है धौली। और तेरे छोरा का नाम कहा? कहमा तो जी सब वासु शाहरुख खान है, नाम वाको रॉबिन है। वैसे छोरा कैसा चाहिए तमन्ने? छोरा चाहिए जी हमन्ने लंबो, तगड़ो, मलूक, मेरी तरिया। ठीक है। ले, 5000 रुपये दे दे। रुपया तू 5000 की जगह चाहे 10,000 ले ले, अगर छोरा ना हुयो तू आप लो जगह कर लियो। टुट्टी मौल साहब को रिकॉर्ड है, आज तक जालूम नक्कस दियो ने, छोरा दियो छोरा हुयो, छोरी दियो तो छोरी हुई। या नक्कस तू एक बार और देख ले, कदी तन छोरी बना दी हो। अरे खूब बढ़िया तरह चेक कर लियो, छोरा कोई है। तू 5000 रुपये दिला। ठीक है धापा जी, बढ़िया यार, 5000 रुपये दे दे। वैसे मौल साहब, नू तो बता दे, यू नक्कस लेनो कैसे है? पानी में घोल के पिया दियो। चल तो चल बुड्ढा। ठीक है, अस्सलाम वालेकुम। और नू कह रहा हूँ बढ़िया, जाते ही दे दे वाले नक्कस बहू लू, अल्लाह को छोरा ही होएगो। ले, या है, पी ले। कहाँ है यू, काई पीवा है? तो लू जहर पिवा री, पानी है, पी ले। मोहे ना है पिस, जब लगेगी जब मैं पी लूंगी। नक्कस है या में, पी ले, जासू तो पे छोरा पैदा हो जा। मैं ना करूँ नक्कसन पे विश्वास, जब अल्लाह देनो होगो तो खुद दे देगो। तू ना करे तो मैं तो करूँ वा पे विश्वास। दुनिया ले लेके जा रही है और सब पे छोरा हो रहे हैं। मैं ना पी रही, तू ही पी ले, जासू तो पे छोरा हो जा, तो घणी लग रही है ना छोरा छोरा की। देख ले कुतिया है तू, बुढ़ापे में हम पे बालक करवा रही है। कहा वो बुढ़िया, काल रोल मचा रही है? देख ले बुड्ढे, तू है यू नक्कस ना पी रही है। की री चीकली, कस ना पी रही तू नक्कस है, पी ले। मैं ना पी रही है, दोनों लोग लुगाई जन काय हरबा में डोलते रहे मैं। हाँ, हम तो घणे हरबा में डोले हैं, तू या पी रही के ना पी रही? ला पी रही हूँ। चल तो चल फिर बुड्ढा। बुड्ढा, अगर अब के अल्लाह ने छोरा दे दियो ना, मैं तो पूरे गांव में लड्डू बांटूंगी। सही कह रही बुढ़िया, पूरे गांव में लड्डू बांटेंगे और फिर डीजो बजाएंगे, पोता को हकीको करूंगा धूमधाम से। नू कह रही हूँ बुड्ढा, अगर छोरा होगो तो हम नाम कहा रखेंगे पोता को? छोरा का नाम धरेंगे सलमान खान, शाहरुख खान तो हमारी छोरा हैगो, और बुढ़िया छोरी होगी तो? बुड्ढे, उल्टी उल्टी बातें ने तो करे मत, छह छह छोरी होगी, तेरो इंसू पेट ना भर रहा। अब बुढ़िया मैं तो या मार कह रहा हूँ, कदी गलती से हो जा छोरी। जो ये छह छोरी हुई है ना, ये गलती से ही हुई है, अब के देखियो छोरा ही होएगा। मैं तो नू कह रहा हूँ बुढ़िया, बाई चांस छोरी हो भी जावे फिर? ना हो से, नू ही लाए हैं का हम नक्कसन ने 5000 के? चल ठीक है, तो अब पर छोरा मलूक होना चाहिए मेरी तरिया। ओ छोरा, ही ना। हाँ बाप, काई कह रो? वा बहू पे बालक होने वालो, वा को खाने पीने बढ़ा दे। सेव, संतरा, जो भी फल फ्रूट सबन ने खवा, जस मलूक बालक हो। ठीक है बाप। अब पुनहाना चलो जा अभी और फल फ्रूटन से बुर कट्टा भर के लिया। हाँ ठीक है, आज बहुत भारी प्यार आ रो बहू पे। अरे मैया मरगी, कोई बचायो। अरे माई। धोली, अरे यार कहा होगो, कहा होगो धोली? अरे माई मरगी। दर्द उठने लगा, अभी माई हरन बुलाऊं। माई, ओ बाबा। हाँ, कहा होगो? ओ माई, एक दर्द उठ रहा, जल्दी से आ जाओ। दर्द उठ रहा है तो दाई ए ला बुला के, बालक होएगो। मैं ना करूँ दाई पाइन पे, मैं तो हॉस्पिटल लेके जाऊंगा। अस्पताल में कौन ले जावे, हुन तो रुपये उठाएंगे, हम तो हिन दाई बुलाएंगे। वो है ना, सिर्फ दाई पाइन भरोसा, मैं तो हॉस्पिटल ही लेके जाऊंगा। लैंडा, तू भी तो दाई ने ही पैदा करो, डट जा, दाई ना जाने कभी। उन जमाने की दाई ने नॉलेज ही, अब की ने ना है, मैं तो अस्पताल में लेके जाऊंगा। ठीक है, तो यह सरकारी अस्पताल में ले चल रहे हैं, चल बूढ़े उठो यहाँ। ना, सरकारी में ना लेके जा से, प्राइवेट में लेके जाएंगे। और या के पीहरियान ने बुला ले फोन करके। आज सरकारी अस्पताल में खूब जाने डॉक्टर और हुन पैसा भी ना लगे। मैं तो या मारे कह रही हूँ, सरकारी में अगर या के कुछ होगो ना तो या के माँ बाप हमें छोड़ेंगे ना। अरे या के माँ बाप पर सुसुरेंस मैं आप निपट लूंगो। सरकारी अस्पताल में बहुत अच्छी सुविधा, ऐसी प्राइवेट में ना। चल ठीक है, ना माने तो जैसी तेरी मर्जी, पर अल्लाह छोरा दे दे। चल लाली खड़ी हो और छोरा ही होना चाहिए। चल। चल, चल। भैया बुड्ढे। चलो चलो, आप वहां बैठो जाके। ठीक है, आ जाओ। अल्लाह सही सलामत निपटवा दे, मेरी मेहरबानी। छोरा हो चाहे छोरी, बस सही सलामत हो जा। बुड्ढा, अगर अब की बार या बहू पे छोरा ना हुआ ना, तो या दारी की हॉस्पिटल में छोड़ के ही चले जाएंगे। अरे बुढ़िया मत टेंशन, छोरा ही होएगो, तू नक्कस ना लेके आई। मैं तो बस नू कह रही हूँ, अब के छोरा ना हुआ ना, तो या हॉस्पिटल में छोड़ के भाग जाएंगे। ठीक है बुढ़िया, मैं तेरे साथ हूँ। मैडम जी, कहा बालक हुयो? छोरी हुई है। वैसे तो कोई परेशानी ना है, ठीक ठाक भी है। हाँ, माँ बेटा दोनों ठीक हैं। मैडम जी, कहा बालक हुआ है? अम्मा, छोरी हुई है। कहा हुआ है? छोरी हुई, छोरी। छोरी? माई, कहा होगो तेरे? खड़ी हो। बेटा, कहा बालक हुआ है? छोरी। अरे, फिर बेहोश होगी। अब बुढ़िया पागल होगी, एक तो ना खड़ी हो रही क्या? वो कह रही हूँ बेटा, या बहू भी यहीं छोड़ और या छोरी हुई है, वा भी यहीं छोड़, तू घर लू। कहा कह रही माई तू? सही कह रही हूँ, चल तू घर लू और चल बुड्ढा तू भी घर लू। माई मैं आ रहा हूँ, तम जाओ। कहाँ लू जा रहा है? घर लू चल। माई तम चलो, मैं आ रहा हूँ। और बात सुन ले छोरा, हम तो रहे जा, अगर तू या बहू ले आए तो तू और तेरे बहू हम छोड़े ना। बुड्ढा, छह छोरी पहले हो गई, सात भी अब होगी। ए बुढ़िया, ऐसे तो पार ही ना पड़े, या छोरा लूं और बहू लाऊंगो करवा के। और वा बहू पे भी छोरी हुई जब? अगर वा पे भी छोरी होगी, फिर और बहू लाऊंगो करवा के। जब तक छोरा नहीं होएगो, जब तक बहू लाते रहूंगो अपने छोरा लूं। आजा। भाई साहब, कहा बात होगी, काहे लू गए हैं तेरे माँ बाप गुस्सा होके? डॉक्टर साहब, मेरी मेहरबानी, पहले छह छोरी होगी, अब के आस नु छोरा होएगो, फिर छोरी पैदा होगी, या म्हारे रूस के भाग गए। लड़की हुई है, इसमें औरत की क्या गलती है? ये तो ऊपर वाले के हाथ में है, या लड़का पैदा करे या लड़की पैदा करे। या बात मेरे माँ बाप तो समझ ही ना रहे, वे तो मेरी मेहरबानी गलती समझ रहे हैं हमें। वो तो अनपढ़ है, तू तो पढ़ा लिखा है, तू तो समझ सकता है इस बात को। मैं तो समझदार हूँ, पर मेरी चल तो रही ना, मैं ही कहा करूँ। इतना तो तुम्हें भी पता होगा, जो बच्चे होते हैं वो मर्द के नसीब के होते हैं, जो घर में धन दौलत होती है वो औरत के नसीब की होती है, पर तुम लोगों ने उल्टा ही कर रखा है। इन बातन ने सब जाणे हैं जी, पर अमल तो कोई करे ही ना है। अमल जब ही तो होगा जब तुम करोगे। तुम पढ़े लिखे होके अनपढ़ों की सी बात करते हो। तुम्हारी अम्मी को तो शर्म आनी चाहिए, वो तो खुद एक लेडीज है, लड़की पैदा होने पर ऐतराज कर रही है। लड़कियों को ही मार दोगे तो बहू कहाँ से लाओगे? ऐसा करो भाई साहब, अपनी बीवी को और बच्चे को घर लेके जाओ, इस पागलपन और अनपढ़ता में कुछ नहीं रखा। आओ। हेलो दोस्तों, वीडियो कैसी लगी? वीडियो अच्छी लगी तो वीडियो कर दें शेयर। और इस वीडियो के माध्यम से मैंने आपको यह मैसेज देना चाहा है कि हम आजकल देख रहे हैं ना, काई के तीन लड़की होगी, चार लड़की होगी, पांच लड़की होगी, के तो बहुएं ही छोड़ दें, के वा लड़की बेचारी कहीं फेंकिया। आजकल बहुत जगह हम देखते हैं कि लड़की कहीं ना कहीं ना हमें पड़ी मिलती है। तो ये सब चीज़ गलत है भाई। जो उनको पैदा कर रहा है ना, वो इनका नसीब का भी देगा, शादी के लिए भी देगा, खाने के लिए भी देगा। और एक चीज़ और, मैं मुसलमान हूँ, हमारे धर्म में आता है, जब अल्लाह पाक किसी से ज़्यादा खुश होता है तो उसमें लड़की पैदा कर देता है। और हम किसी के घर में लड़की पैदा हो गई तो सबके मुंह बन जाते हैं, और लड़का होता है तो अरे लड्डू, डीजे, कहाँ कहाँ चलते रहे, ये सब चीज़।